तुमन रात के का तुमन झुकथव का? वो मिले नहीं मोर से। अब वो आथे भी, तब मैं सिर्फ ओला बहाना मारता हूँ, मैं नहीं जाऊँ, मैं तो शाय हूँ ना बहुत। मैं वैसना नहीं हूँ कि तैं का गहना लाबे, मैं नहीं पूछा, मैं जो लाही ठीक है। सब बोले रख लेबो। बोले, "तू जाना, तू जाना।" तो फिर मतलब वो सीधा धक्का निकाल के हमर क्लास के गेट ला बंद कर दे कि तू जा। मोर से सब इरिटेट हो जाए। वो मन जो प्राउड फील होथे, तो वो मन ला देख के मोला अच्छा लगथे कि मैं टूरी मन असन नहीं नाचा। अच्छा। मोर बर ले दे ना राजा लाल लुगरा। फाइनली मैं पूरा लिरिक्स के साथ गा डरे हूँ। ताली बजा दो। ये सब चीज अंदर के बात होथे, नहीं पता। तभो ले, तभो ले, थकबो, थकबो। तभो ले, तभो ले नहीं बताऊं। रायपुर से तो, अच्छा। नमस्कार, जय जोहार, स्वागत हे आप मन के रायपुर लाइव के खास कार्यक्रम हमर संगवारी मा। त अभी छत्तीसगढ़ में जेखर घर देखो बस एके ढंग के गाना अब्बड़ चलत रहिथे। अब कोन, वो तो आप मन भी जानथो, शायद जेकर मन के घर में नाम सीनू घलो हवय, है ना? अब जे मन जानथे ते मन तो एकदम जान गिस होही, अब नहीं जाने ते मन ला बता देथों, जी हाँ, कंचन जोशी जी के। ठीक है, त मोर संग अभी हमर संगवारी के कार्यक्रम में कंचन जोशी जी आ गए हैं। जय जोहार कंचन जी। जय जोहार। कैसे हो आप मन हा? एकदम बढ़िया। देखो, त मैं सबले पहली सवाल जवाब तो बाद में करूँ, आप मन ला मौसम सबसे पहली कौन सा पसंद है? मौसम, सब मौसम पसंद है, बरसात तो भी खास तो एक ठो कुछ होही चे। बरसात ज्यादा अच्छा लगता है। हाँ, त उही मा ले एक ठो गाना सुनना चाहूँ, वो आ संगी मया के मौसम आए वाला। आ संगी मया के मौसम आए हे, प्यार बरसाए बर बादर छाए हे, तैं घर ले निकल के हरियाली कर दे, छू के पानी ला तैं आरुग कर दे। बड़ा मस्त, ऐसे लगे, मैं तो सोचे थे आगे अउ गाही ची, वो अचानक से चुप हो गए। एकदम बढ़िया। अपन के आवाज इतना मीठा कैसे, का खाथो रोज सुबह उठ के? मीठा ज्यादा खाथों। तबे मीठा मीठा हवे। और तीखा भी ज्यादा खाथों। त ओकर बर तब इसने गाना आप मन नहीं गाहो तीखा वाले, मीठा मीठा ही गा हवो। नानचुक में सोचे रहे हो का कि मैं सिंगर बनहूँ एकदम? सोचे नहीं रहे हूँ, लेकिन शौक बहुत रहिस हे गाए के। इंडियन आइडल के जब प्रोग्राम होए सारेगामापा, तो ऐसे फील करों कि हाँ, मैं वो जगह हूँ, एक दिन तो जाहूँ। जाहूँ चे, करके दिखाहूँ चे। त स्कूल मन में घलो तो हर कार्यक्रम में गाना गातेच रहे हो। स्कूल में दरअसल ऐसे होइस हे, मैं बहुत थोड़ा शाय रहे हूँ, शाय कथे का? हाँ, शाय कथे? शर्मीली। शाय या साय? हाँ। शाय, हाँ। हाँ। बहुत शाय रहे हूँ। तो स्कूल टाइम बहुत कम गाए हूँ। जब मैं 12th में गे हूँ, तब से, नहीं, मैं 10th के बाद से थोड़ा सा ओपन होए के लिए लगे, तो 10th के बाद से मैं, हाँ, स्कूल वगैरह में गाना शुरू कर दे रहे हूँ। तो रायपुर में रहो तो मॉडलिंग वॉडलिंग के ख्याल नहीं आइस का? रहिस हे। सिंगिंग से पहली मोला मॉडलिंग के सुरूर रहिस हे। तो मैं अपन भाई ला बोले हूँ कि भाई, मेरे को मॉडलिंग करना है। काहे दो चार झन अउ चाप दे रहिस हे कि तुम्हारी बॉडी पर्सनालिटी अच्छी है, हाँ। तो तुम मॉडलिंग में ध्यान दिया करो, मतलब मॉडलिंग में ध्यान दो। तो फिर मोला भी लगे कि हाँ, तो थोड़ा सा रहिस हे कीड़ा मॉडलिंग वाले, लेकिन फिर घर से बोलिस कि नहीं, कोई जरूरत नहीं है। त आवाज तो मधुर हवे चे, आप मन भी सुंदर हो, बाल भी अतेक लंबा लंबा, हमर मन जैसे छोटे नहीं है। त ओकर बाद जब गाना में आ हो आप मन लाइन में, तब एकदम पहले हिंदी गाना में शुरू करे रहे हो आप मन हा? सीखना शुरू करे रहे हूँ। मोर गुरु जी हे रंजीत बोस दादा, वो मोला हिंदी गाना सिखाए अउ अपन स्टेज में अभी तक गवात हे, अभी भी सिखात हे। त स्कूल जब यहाँ रायपुर ले करे हबो, त अउ का का एक्टिविटी में भाग लेवत रहे हो? जैसे मैं बताए हूँ कि मैं बहुत शाय रहे हूँ, तो 10वीं के बाद से, 9वीं के बाद से मैं 2 साल दानी गर्ल्स में पढ़े हूँ। तो जब मैं दानी गर्ल्स गए, वहां पे बहुत सारे एक्टिविटीज होथे, त मैं स्काउट गाइड में रहे हूँ। 2 साल में मैं चार से पांच कैंप करे हूँ मैं। तो वहां से फिर मैं खुद ला पहचाने हूँ, मैं ये कह सकती हूँ। और पहला ये एल्बम कौन सा करे रहे हो, याद हवे? हाँ, बिल्कुल याद है। तै शादी करे बर करबे भोला। तो सुनाओ नहीं। बिल्कुल, बिल्कुल। तै शादी करे बर करबे भोला, तैं शादी करे बर करबे भोला, का गहना तैं लाबे गा, तैं मोला बता देना। का गहना तैं लाबे गा, तैं मोला बता देना। ये गाना रहिस हे विवेक भैया के साथ। जब मैं स्टार्ट करे हूँ वो टाइम, म्यूजिक सीखना भी एक साल पहले स्टार्ट करे हूँ, वो टाइम मैं विवेक भैया से मिले रहे हूँ, सुक्कू बारिक भैया के थ्रू, तो वो मोला ये गाना गवाए रहिस। आप मन के सगाई हो गया, अब शादी बर भी आप मन अपने भोला बर ये गाना गाहू ना? बिल्कुल। नहीं, लेकिन मैं का है ना, मैं वैसना नहीं हूँ कि तैं का गहना लाबे, मैं नहीं पूछा, मैं जो लाही ठीक है। सब बोले रख लेबो। तो जैसे अब हिंदी में सीखे बर शुरू करे हो, फिर छत्तीसगढ़ी बर कते गाना ले शुरुआत करे रहे हो? यही गाना रहिस पहले, ये रहिस ना अपन के? हाँ, ओकर से पहले मैं एक अउ गाना गाए रहे हूँ, सुक्कू भैया गवाए रहिस हे मोला। अब वो गाना तो मैं कभी सुने नहीं हूँ, एकर वजह से मैं गाए सबसे पहले वो बेबो करके बेबी है, ओकर लिए गाए रहे हूँ। ओकर बाद में विवेक भैया के साथ गाए हूँ। वो गाना तो मैं कभी सुने नहीं हूँ, एकर वजह से मैं कहता हूँ कि शादी करे बर भोला, वो मोर पहली गाना हरे। तो वो कौन सा गाना रहिस हे जेमा से एकदम सब तरफ नाम आइस, हाँ, कंचन जोशी, कंचन जोशी? कह सकता हूँ कोचई के पान, जो मोर थर्ड गाना रहिस हे। तो सुनाओ। आज तो पूरा गाना ही सुनबो आप मन ले। जरा धीरे मार मोला नैना के बान, जरा धीरे मार मोला नैना के बान, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे मोर कोचई के पान, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे मोर कोचई के पान। अतक मीठा आवाज में गात हो, दर्शक मन एकदम प्यार से सुनत हे। लाइव सुने ल मिलत हे। अपन के दोस्ती यारी कैसे रहिस हे? कई झन दोस्त यार अपन के बचपन से अभी तक जुड़े हुए हो? हे, मोनिका ठाकुर करके है मोर एक फ्रेंड, चाइल्डहुड फ्रेंड है। अगर वो मैं सुनत होही तो ओला भी बहुत अच्छा लगे, काहे ओला बहुत शिकायत रहथे, अब ओकर शादी हो चुके है। हाँ, हाँ। तो वो मिले नहीं मोर से। अब वो आथे भी तब मैं सिर्फ ओला बहाना मारता हूँ। अभी मतलब काम में फंसे हो, ठीक है। नहीं, बहाना एक्चुअली ओला लगथे मैं बहाना मारता हूँ, मैं बहाना नहीं मारा, मैं काम में रहिता हूँ। तो ओला बहुत नाराजगी रहथे, लेकिन बहुत दिल के करीब है वो, हाँ। तो और कॉलेज वॉलेज में दोस्त यारी में? हाँ, एक्चुअली मोर फ्रेंड सर्कल बहुत छोटे है। मैं बात तो सबसे बहुत अच्छा से करता हूँ, लेकिन जो क्लोज वाले जो है ना, मैं बहुत सीमित दायरा में रहता हूँ। कॉलेज में भी मोर चार फ्रेंड है, फीमेल में तीन तीन के ग्रुप है। एती बर भी हमन तीन झन, एती बर भी तीन झन, मतलब दो दो अलग अलग जगह में है। तो वैसे तो मोला हर किसी के साथ वो फील नहीं आए। मान सकथो वही खुशबू अपन संगवारी जो आप मन ला ऐसे धक्का दे दे के जा सीखने जा, सीखने जा, किसी का खुशबू। है ना? याद आ गई? हाँ, याद आ गया। दानी गर्ल्स में रहे हूँ, मैं नाइन्थ में रहे हूँ टाइम। हाँ। तो जैसे स्टार्टिंग में बता रहे हूँ, बड़े शाय रहे हूँ। तो वैसने सुने रहिस ओमन मोला गात। तो अब दानी गर्ल्स में एक पीरियड होथे संगीत के, तो मैं नहीं जाऊँ, मैं तो शाय रहे हूँ ना बहुत। तो जब वो पीरियड के टाइम आए तो खुशबू मोला बोले, "तू जाना, तू जाना।" तो फिर मतलब वो सीधा धक्का निकाल के हमर क्लास के गेट ला बंद कर दे कि तू जा। वो समय ये डायलॉग नहीं आ रहिस हे, "अरे तू जा रे" वाला। नहीं आ रही। नहीं तो यही बोलती। अब घर में माहौल कैसे, दिन भर गाना गुनगुनाते तो घर में घलो? अभी तो मैं घर में रहबे नहीं करा, तो अभी थोड़ा सा मोर घर वाले मोला रिलीफ है। लेकिन जब मैं स्टार्ट करे रहे हूँ सीखे बर, तो मोर से सब इरिटेट हो जाए। इवन ऐसे रहिस हे कि रात को, रात सोए के समय होथे, हाँ। तब मोर ऐसे हरकत रहा है कि मैं रात को 2-2 बजे तक गाना गा। हाँ, मतलब एक जब बुखार चढ़थे ना, तो बुखार उतरे नहीं ना, तो वैसे मतलब रात हो जाए, 2 बज जाए, फिर सुबह सब उठ के, वो मोर बहिनी भी बचपन में, मोर बहिनी भी अच्छा गाथे। तो वो मैं अब जैसे मतलब कुछ ओकर गला से नहीं निकलथे, तो वो रात बिकाल के मोला उठा दे, और तन हमन गाए लग जान, "सुन ना, वो कैसा था वो वाला।" मतलब एक बार 2 दिन के लिए हमन क्लास गए रहे, जब मैं छोटे रहे, जब मोर बहन रहिस हे। तो वो रात को कभी बोले कि "सुन ना, वो वाला कैसा था?" तो हमन मतलब उठा दे, फिर मैं गाऊँ, तो अब भाई रूम सब जुड़े हुए हैं घर में, बड़ी माँ है, मम्मी है, पापा, मतलब मम्मी है, बड़ी मम्मी है, भाई बहिनी। तो फिर ओमन हमला बोले, "तुमन रात के का तुमन झुकथव का?" गाना वाना चढ़थे का कि पूछत रिहिस होही। तो ऐसे रहिसे। और जब मैं एक समय के बाद जब मैं फर्स्ट ईयर में रहेंव, सेकंड ईयर में रहेंव, जब मैं सीखना स्टार्ट करेंव, तो वो टाइम भी मोर घर वाले मन मोर गवई के चलते इरिटेट हो जाए, काबर कि इंसान एक समय पे एक गाना ला कम से कम पांच बार सुनही। अब मैं वो गाना ला दिन दिन भर, चार चार दिन, पांच पांच दिन, मतलब अगर कोई गाना ला पकड़ेंव, 24 घंटे, एक हफ्ता ऐसे सिर्फ नॉन स्टॉप एक ही गाना चले। खाना वाना खात घलो गाना? नहीं, खाना वाना तो प्रॉपर खा लंव मैं, हाँ, ऐसा भी नहीं रहिसे कि खाना वाना सब छूट गए। खाना वाना खांव, काबर कि बिना खाए जब पेट में कुछ नहीं रहे तो मोर आवाज नहीं निकले। एक तो ऐसे ही मैं थोड़ा से साइज में कम हूँ। त अउ का कहिथे, अब अतेक अकन एल्बम आते जाथे, आते जाथे, त जब एकदम नाम बढ़त जाथे, तो फील कैसे रहिथे एकदम? नॉर्मल। ऐसे नहीं एकदम, "अरे वाह, मोला तो सब झन अब जानत हे।" नहीं, ऐसे नहीं लगे। शायद हो सकता है कि मैं अउ कुछ ज्यादा सोचत हूँ करके नहीं लगे। अउ घर वाले मन ला कैसे लगत हे जब अपन के गाँव में माहौल एकदम अलग रहत हे? उमन ला बहुत प्राउड फील होथे। त वो मन जो प्राउड फील होथे, तो उमन ला देख के मोला अच्छा लगथे। अच्छा लगथे। हाँ। त अपन जैसे अभी बता, अपन के दीदी घलो गातिस, तो मन हे लाइन में आगे नहीं गिस हे भाई? शायद हर किसी के किस्मत एक जैसे नहीं होती। एक जैसे नहीं हो। मोर जैसे तो होबे नहीं करे। हाँ। एके साथ सीखत रहे वो समय सिंगिंग? हमन दो ही दिन बस गे रहेन। बस 2 दिन की। विनय सर रहिस हे, नाम भी मोला याद है। अब कमला देवी में जब से मैं सीखे लगे हूँ, तब वो सर से मुलाकात भी होइस हे। 2 दिन गे रहेन हमन। पता नहीं मोर बहन ला कहाँ से ऐसे आइडिया आइस हे, जबकि मैं तो कभी ओला बोले नहीं रहे हूँ। हाँ। ओकर दिमाग चलिस, "चलते हैं सीखने।" मैं कहे, "चल।" 2 दिन चल दे रहेन, ओकर बाद फिर ओकर शादी वादी हो गे, छोड़ दिस। अब मोर कर ओतका पैसा नहीं रहिस हे कि मैं फीस पे कर पातेंव। महू नहीं गेंव। त एक का समय बर अपन कोचिंग रेंगत रेंगत गे रहे हव? कोचिंग? अच्छा। हाँ। वो मोर बहिनी नहीं जात रहिस हे, तब फिर अब वो रहिस हे टिकरापारा में, और मोर घर है संतोषी नगर में। संतोषी नगर में। तो अब पैसा नहीं रहिस ना, जब पैसा नहीं रहा तो बहुत दिक्कत होता है, तो ऑटो के लिए भी नहीं रहिस हे। अब छोटे रहे तो कौन दिही कौन पैसा? तो मैं हाँ फिर रेंगत रेंगत चल दे रहेंव। वैसे ये इन्फॉर्मेशन आप लोग को दिस। अब पता चल गिस हे भाई। I think मैं कोई ला बताया नहीं हूँ ये सब। अब का पता मोला कहाँ पता चल गिस। हो सकता है कि तेज भैया से ही बात हो रही सही। तब देख, मैं तो पूछ देंव सवाल, अब पकड़ में मैं वो पूछों, कतेक झन तो दर्शक दीर्घा में बैठे हैं, उनके मन में पड़े उनके सवाल होही। आप मन के पहला लाइव परफॉर्मेंस के एक्सपीरियंस कैसे रहिस हे? पहला लाइव परफॉर्मेंस के एक्सपीरियंस, मैं दानी गर्ल्स में रहूँ, वहां से ही सब चीज शुरू होइस हे। फर्स्ट एक्सपीरियंस दरअसल ऐसे रहिस हे मोर, मैं छोटे रहूं, मोला शुरू से मोला धक्का दिए गए, अभी तक लोग मोला धक्का ही देथे कि जाओ करो। मतलब मोर कदम खुद से नहीं उठे। तो जब भी जैसे गाना रहय, सांस्कृतिक कार्यक्रम होथे ना कैंपिंग के दौरान, तो मोर सीनियर दीदी मन रहय, तो वो मन बोले कि तू जा, तू जा गा। तो मैं तो कांपत रहूं, "नहीं दीदी, नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी।" तो दीदी मन मोर हाथ ला पकड़ के ले गे स्टेज में। मैं एती बर से, जैसे आप हाथ दिखाओ, ऐसे हाथ ला पकड़े रहूं मैं, हाँ, और मैं ऐसे जाऊं स्टेज में, ऐसे हाथ ला पकड़े पकड़े मैं गाऊं। मतलब मोला स्टेज में चाहिए एक झन। और जे हिसाब से कस के धरे हो ना, लगे तो वो समय भी डर में धरे रहे हो। एग्जैक्टली। ऐसे टाइप के मोर एक्सपीरियंस रहिस हे। तो गाना तो गाथो तो ऐसे लगथे कि अभी अपने गाना में कभू नाचत हो, एकदम एकदम मन अच्छा लगे। दरअसल नाचना मैं 3-4 साल से, 4-5 साल से बंद कर दे हूँ। हाँ। अब सीधा अपन शादी में नाचू कहाथे। हाँ, नहीं, ओकर पीछे रीजन भी ये है कि जो हमर, मतलब जो हमर होवैया है, हाँ। तो वो मोला बोलथे कि मैं टूरी मन असन नहीं नाचों। अच्छा, बस बाराती डांस आथे कि के। हाँ, मतलब थोड़ा सा लड़का वाला डांस करथों, तो ओकर चलते अब मैं बहुत भयंकर टाइप के नाच देथों, मतलब नाचे टाइम मोला कोई नहीं दिखे। बेफिक्री जो एक होथे ना, तो अब फिर अब वो इसने बोलिस, अब मैं कभी, अब हमेशा हम दोनों साथ में ही रहथन, कहीं भी जाथन तो साथ में ही रहथन। त अब मैं डांस ही करना छोड़ देंव मैं। अब नानचुक के सीनू कैसे रहिस हे? एकदम उतलंगी? एकदम शाय। घर में घलो? बहुत ज्यादा, मतलब ऐसे रहिस हे कि जितना मैं बकबक अभी करत हूँ, एकर जस्ट अपोजिट रहूं। मोर बहिनी रहिस हे अउ मैं रहेन, तो जब मतलब मोर बहिनी थोड़ा ज्यादा शरारती रहिस हे, तो सब झन के अट्रैक्शन मोर तरफ, बच्चे इधर, ये बहुत भोली भाली बच्ची है। हाँ, ऐसे टाइप के रहा है, मतलब ज्यादा अटेंशन मिले मोला बचपन में, काबर बहुत चुपचाप रहों ना एकदम। एकदम। आप मन बर संगीत का हरे, का चीज? संगीत दरअसल मोर लिए साधना है। अउ ऐसे अब का है एकदम एग्जैक्ट तो मैं नहीं ऐसे बता सकों, लेकिन ये है कि ओकर बगैर कुछ नहीं है, ये बोल सकता हूँ। तो जब आप मन गाना मतलब ऑफर आथे, तो का चीज ला सबसे ज्यादा माइंड करथो आप मन? ओकर गाना के बोल आप मन ला छूथे कि मोला हाँ, ये गाना गाना चाहिए, इसे? अब ये तो बहुत झन बोलथे कि ए मामला में ना मोला खुद बहुत ज्यादा नॉलेज नहीं है, बस एमे मैं ऐसे सोचथों, जब मैं लिरिक्स पकड़थों अउ गाना जब गाए के लिए जाथों ना, तब मैं मन में बोलथों, हे सरस्वती माँ, आपके कृपा से जो भी होगा अच्छा होगा, बुरा कुछ नहीं होगा, अच्छा होगा। फिर ऐसे प्रणाम करथों अउ मैं गाथों। अब लिरिक्स भाथे, कंपोजिशन भाथे, ओकर बहुत ज्यादा मोला खुद आइडिया नहीं है, जो भी होथे ऊपर वाले करवा देथे। मन में ओतका जोर जो चले। बस। एक बार सोन के नथनी गाना। हाँ। तान महूँ एक ठन अउ बोलहूँ। अब जैसे सोन के नथनी ही, सोन के नथनी आधा घंटा में रिकॉर्ड हो चुके रहिस हे। अब वो टाइम में बिल्कुल नहीं सोचे रहेंव कि ये गाना इतना बड़ा इतना फेमस हो जाही। हाँ। मोर बर ले दे ना राजा लाल लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। बड़ कंजूस हस मोर मयारू, का काम बुता बर बिहाए हस। मोर बर ले दे ना राजा लाल लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। अउ वो वाला गाना नाचों मैं वाला। दिल, दिल, दिल तोला दे दे हँव मैं, हो गेंव मैं बावरी तोर मया मा सजन। रूप तोरे जइसे तैं चांदनी, तैं मोरे दिल जानी, आ ना लग जा गले। आज ना तो कदम मोर थिरके, नाचों होके मगन, होगे मोरे तैं दीवानी, नाचों मैं तोर मया मा होके मस्त मगन। हाँ, दिल धड़के तोर लिए, मोर जियरा तड़पे। फाइनली मैं पूरा लिरिक्स के साथ गा डरे हूँ। ताली बजा दो। एकर ले बड़े खुशी अउ का होही। हाँ, मतलब मैं कभी स्टेज में नहीं गाए हूँ ये गाना ला। अउ अभी गाए के लिए तो मोर अंदर में डर रहिस हे कि मैं भुला मत जाओ। फाइनली हो गया। मैं कहा नहीं, कृपा बहुत ज्यादा है। ज्यादा है। एक दिन में के ठन गाना मतलब रिकॉर्ड करत हो, अगर जब बहुत ज्यादा आ जात होही त? अब ऐसे तो ऐसे मतलब ये सब चीज अंदर के बात होथे, नहीं पता। तभो ले, तभो ले, थकबो, थकबो। तभो ले, तभो ले नहीं बताऊं। रायपुर के मतलब जो याद है आप मन ला, ओकर मन बर का कहना चाहू? रायपुर से तो अच्छा, मतलब यही कहना चाहूँ कि रायपुर में मोर जन्म है, मोर कर्म भी यहाँ है। हाँ, मतलब कर्म भूमि और जन्म भूमि एक ही है। अरे। तो जो भी है मोर लिए रायपुर है। रायपुर ला ततेक बदलत देखत हो आप मन हा, स्मार्ट सिटी बन गया। हाँ। त पहिली ज्यादा अच्छा लगे कि अभी रायपुर बने? पहिली वाला भी अच्छा रहिस हे, अभी वाला भी अच्छा है। बस अभी का है ना, अभी के लइका मन उस टाइप के, जैसे जेन दौर ला हमन जिए हन, वो दौर अभी के लइका मन नहीं जिए, तो वो देख के थोड़ा सा अटपटा लगथे कि भाई जो लाइफ रहिस हे ना, शायद ऐसा लगथे मोला कि हम वो लास्ट पीढ़ी रहेन जो अपन बचपना ला उस टाइप के एंजॉय करे हन। आज के लइका मन वैसना नहीं करे enjoy। अभी मन सब मोबाइल वाले। हाँ, सब मोबाइल। इवन मैं तो बचपन में मछली धरे भी जात रहेंव। अरे दादा रे। ये शायद कोनो नहीं पता रहिस होही। नहीं, मैं सोचा बचपन के जब फ्लो में आ गिस हे। अब का है, मोर घर में टूरा टूरा ज्यादा। हाँ। और दो बहिनी है, ते मन बड़े बड़े, अब मैं बड़े बड़े मन सन का खेलूं, मन मोला भगा दे। हाँ। बहिनी मन मतलब तू जा, जा तू खेल, वो मन थोड़ा सा एडल्ट टॉक जो एक राहत होही कुछ भी। हाँ। तो मोला भगा दे। अब मोर पास है पांच भाई, पांच भाई और मैं सेम एज वाले हमन। त लड़का मन थोड़ा सा खुरापाती होथे। तो का है, पहली इतना सब जगह पे रोड बहुत अच्छा है, हर चीज बढ़िया बढ़िया हो गया स्मार्ट सिटी के तहत। वो टाइम का है, जगह जगह म डबरा भी रहे। हाँ। एती बर पीछू कॉलोनी चल देता, डबरा रहे, ओती बर डबरा। तो बरसात के टाइम में मछली वछली भी छोटे छोटे आ जाए, तो हमन मछली धरे ल जान। कई कई बार ऐसे होवय जब नॉलेज नहीं रहिसे कि मछली कैसे होथे और मेचका के पिला कैसे होथे। तो कई बार हमन हा जो घिरपिल्ली कथे का, मेचका जब बच्चा देथे तो इतना छोटे छोटे रहथे ना, नान नान चाहिए मछली जैसे। हाँ। इतना बड़ी बड़ी, तो हमन ओला मछली करके हमन धर के लान। मारे नहीं रहिस तो दाई तो तोला? नहीं, चिल्लाए, घिरपिल्ली कथे ना ओला, घिरपिल्ली कथे। काय पता। अब मोला याद नहीं है, बहुत बचपन के बात है। तो फिर घर में बोले, "ये मछली, मेचका के पिला धर के ला।" तो ऐसे ऐसे बचपना रहिसे। अउ कुछ कहानी बचपन की सुनाओ। बचपन के, फिर ओकर बाद जब थोड़ा बड़े हो गेन, समझे बुझे लग गेन, त हमर मन के तरिया रहिसे, खदान रहिसे, जेकर जस्ट, मतलब, तालाब से जस्ट लगे हुए हमर बुआ के घर है। त हमन उहाँ तहन गरी धर के जान। फिर काय करो त? मछली मारन। बस वही काम। हाँ। मतलब गर्मी छुट्टी में यही काम करे। एंजॉयमेंट के साधन रहिसे। अब अभी गर्मी छुट्टी मनात हो? अभी अब गर्मी छुट्टी अभी तो नहीं मना पाओ, अब काम ही इतना हो जाथे। अब तो सबो महीना एक हो गया। तो जैसे अभी आप मन देखे हो कंचन जोशी ला अतेक सुंदर सुंदर अपन कहानी बता दिस, बचपन के याद ला बता दिस, अउ अतना सुंदर सुंदर गाना घलो गा दिस। अब हमर संगवारी के कार्यक्रम एकर मन संग ला अभी थोकन सुरता देथन, अब आगे भी अउ मिलबो नवा नवा संगवारी मन संग। जय जोहार।